तो इसे काम चलावे का प्रयास आदमापुर पंचायत के वार्ड नंबर 11 के नल जल के टंकी के पास हमने के बानी सुना। देखिए कि ट्यूशन तनिका है, कहीं भर भर गिरे मत लागे, लीकेज मत हो जाओ, चूहे मत लागे, मतलब कि एक के चूहे से बचावे खातिर ट्यूर से बांधल गइल बा। आज 1.5 महीना हो गइल, रोज खबर कइल जाता मुखिया से, लेकिन कबो फोन भी नहीं उठावत। नल जल के पूरा तरीका से तहस नहस, लाइन के तार गइल बा नीचे नीचे रख के, बाप रे बाप। और देखिए बिजली है पोल पर से आवता है, पोल पर से तार आवता। अब देखिए कि जाता मीटर में, आ मीटर से सीधे जाता है स्टार्टर में। देखिए नल जल के स्टार्टर। नमस्कार, हम बनी अमरजीत कुमार गिरी रेवा देखता ने भोजपुरिया झकोरा के टीम आज फिर से पहुंचल बा। हम आज बानी गोपालगंज जिला के माझागढ़ प्रखंड के आदमापुर पंचायत के वार्ड नंबर 11 में, और लगातार हकीकत दिखावे का प्रयास भोजपुरिया झकोरा के हमेशा से भोजपुरिया झकोरा का प्रयास रहेला कि ग्राउंड रिपोर्ट पर पहुंच के हकीकत के दिखाई सा, ना कि स्टूडियो में बैठ के बुक माई टीवी पर पीछे चलता और आगे हमने के पढ़ा तने सब पूरा वो खबर ना। भोजपुरिया झकोरा ग्राउंड रिपोर्ट पर पहुंच के है तन के जी सड़क अब दिखा दी कि सड़क के का स्थिति बा। अगर 2 दिन बरसात हो जाओ, 10 मिनट 2 दिन तो ढेर हो गई। 10 मिनट अगर पानी पड़ जाओ तो एजा से गाड़ी ना हिल पाई, हो जा गाड़ी ना हिल पाई, फिर हो जा गाड़ी ना हिल पाई। मतलब कि रोड के भी पूरा सत्यानाश हो गई ना। कुछ कोनो विकास बोल के कोनो नाम ए गांव में होइले नहीं छे। और वो देखो तानी तो यही रास्ता हो सर, ये पुल है। 5 साल के कार्यकाल खत्म हो जाए जनप्रतिनिधि के, लेकिन फिर भी नल जल सड़क अगर देखल जाए तो पूरा कुछ विकास नहीं है, कुछ विकास नहीं। गड्ढा एजा रोड के हालात देखते बानी, नलका के हालात देखते बानी, अंदर मोटर लागल बा, ऑटोमेटिक बटन, ओकर हालात देखी, ले जाके कैमरा दिखाई, ओकरा के चेक करी, पूरा खत्म बा सिस्टम सब। हमनी के इंदिरा आवास वो महीना मिली करते खत्म। इंदिरा आवास ना मिलल। चल यहाँ है नल जल के दिखाई तो थोड़ा सा टंकी एक बार स्ट्रक्चर अंकित जी बढ़िया से दिखा दी। बड़ा बढ़िया सुथर बावे स्ट्रक्चर, लेकिन पानी गांव के जनता का नहीं मिला। हाँ सुथर बा लेकिन पानी नहीं मिला। दिखाई है ट्यूब से बांध के और जैसे तैसे काम चलावे का प्रयास आदमापुर पंचायत के वार्ड नंबर 11 के नल जल के टंकी के पास हमने के बानी सुना। देखिए कि ट्यूब से बांधल गइल बा। जान तनिका है, कहीं भर भर गिरे मत लागे, लीकेज मत हो जाओ, चूहे मत लागे, मतलब कि एक के चूहे से बचावे खातिर ट्यूब से बांधल गइल बा। नल जल योजना के है जौन मेन पाइप बा जौन टंकी तक पहुंचता, ये चूहे मत लागे ऐसे ट्यूब बांध दियल गइल बा। मतलब कि चेपी भी सटल बा। अच्छा है चेपियो सटल बा जी, चेपी हो जी बिल्कुल चेपी अलग से फाटल है, जोन फाटल बा ओकरा के सटल गइल बा, एकरा के है पर फाट गइल बा ना। हां लीक क के पेकरा के साट के तब ट्यूब से बनाइल बा, एकरा के ई त काम भइल बा। आई भीतर इन्वर्टर है नहीं के नल जल में चेपी 60 के काम चलता है। स्टेबलाइजर सब एथी में मिलेला, स्टेबलाइजर भी नहीं के, खाली स्टार्टर बा। एकर 1 साल के गारंटी मिलेला, जौन की अभी 2 महीना नहीं के चलल, ई जर गइल बा, खत्म भाई। स्टार्टर जर गइल भाई। हां इनकरा के स्टार्टर जरले आज 1.5 महीना हो गइल, रोज खबर कइल जाता मुखिया से, लेकिन कबो फोन भी नहीं उठावत। नल जल के पूरा तरीका से तहस नहस। अंकित जी अंदर आ जाई, अंदर आके है दिखाई है घास जमल बा, है दिखा दी है 2-4 गो बकरिया में लिया के खोल दी लोग इनके चल लसन है। नल जल के है देख सकता नहीं की स्थिति है तार है, लाइन के तार है, लाइन के तार गइल बा नीचे नीचे रख के, बाप रे बाप। है देखिए बिजली है पोल पर से आवता है तार, है पोल पर से तार आवता। अब देखिए कि जाता मीटर में, आ मीटर से सीधे जाता है स्टार्टर में। देखिए नल जल के स्टार्टर के का व्यवस्था बा देख सकता हैं, जर गइल बा। और रवा लोगन कहत ने मेजी के मुखिया से खत्म बा। हाय दिखाएं अंकित जी क्या काम का हाय दिखाएं कि जर गइल बा पूरा तरीका से जी। कुछ नहीं है सर, ये तो पूरा आग फेंकले भाई में से ना। खत्म बा सर। हां सर खत्म भाई, कोनो खत्म भाई, पूरा खत्म है, कोनो काम नहीं के। खाली बर्दाश्त कर रहल बा, लेकिन वोट अब के मिले वाला नहीं, जब तक कोनो विकास ना होई। विकास अब का होई? अब तो जिला टॉप हो गई, विकास जिला टॉप बा, अब का विकास होई? स्टार्टर जर गइल, इतना कचरा बैठल बा टंकिया में जी, इतना कचरा अच्छा बैठल। ये स्ट्रक्चर जौन बा साल भर के पहले लागल बा। जी साल भर हो गइल जी, साल भर हो गइल। साल भर में हमरा बुझाता है 1-1.5 महीना पानी आइल बा,
ओकरा बाद फिर पानी नहीं खे वीडियो साहब पहले एगो जे नल खोल के चेक करके पास कर दले चल गईले बा रे वीडियो साहब बा का नाम है उनका मालूम है ना ना वीडियो साहब का तो नाम ना पता मजे के वीडियो है मजे साहब के वीडियो साहब है मजे के वीडियो है हां टंकिया में तो कचरा जमल नल सिर्फ चेक कइले मात्र एगो ई ना जे पूरा गांव के देख के तब ओकरा सर्वे क के ओके करे के चाहिए एगो नल सिर्फ हिंगरा द्वार पर है उ नल के चेक कइले बस गइले ओकरा बिहाने पहले टूट गइल उ नल कोरी होना भीतर लगावा तो लगबे ना इतना लीला काहे होता लीला मुखिया सरपंच जे गांव के कर्मचारी बहु सब करता मान ली गरीब आदमी का करी कमाई कि 500 रुपया अपन तैयारी छोड़ के ब्लॉक पर जाइए यहाँ सब हमनी के बोला के कहता नहीं सो मजबूरी हमनी के बात तब रउआ के बोलावल गई नहीं है सो मुखिया वार्ड में करी है लेकिन मुखिया वार्ड सुनत नहीं खन ना कोनो कुछ ना सुनवाई नहीं के कोनो सुनवाई नहीं के कुछ तो कह हमारे इंदिरा उनकरा पतो के भर के ले गए। उनकरा बदलावत रे एमे एक दूसरे से खाली जुड़ल बालो दुगोला होता को दू गोला ना 3 गोला होता है गोला होता। 3 गोला होता खाली है इलेक्शन आ जाए तो अपने वोट खाते हैं हन लेकिन एक और बात बा जब समय आवेला वोट के तो जनता मतलब कि कुछ देखी कुछ चाह के एगो गांव से कुछ हो सकता नहीं हो सकता जनता बिकाइयो जाला सब वोट के समय में अरे एते एगो गांव मान ली कि 200 गांव बा 10 कहीं 8 गो गांव एक कियर हो जाएगा 2 गो गांव एक कियर होके तो सब मुखिया के प्रतिनिधि जिता सकत नहीं सो नहीं से जिता सकत अब चुनाव के समय में मुर्गो दारू होला है जी अरे तो वो करे के एजा हमारे गांव में वैसन कोनो बात नहीं वो है तो हम ही का एजा बिकाए वाला कोनो बात नहीं है हमनी के अगर चाह के केहू के अगर अकेले वोट दे देते जेकरा के मन करे करे दी हाँ ओई में कोनो दिक्कत नहीं है लेकिन चाह के जे जहाँ जे उनकर वोटर आदमी बाड़े हो जा अच्छा से काम होला जे ना जहाँ नहीं खे ना आदमी हो जा अच्छा से काम अपन वोटर देख देख के काम देख देख के काम होला हमार वोटर वन के मान काम। लीजिए हमनी के नहीं से देले ऐसे हमनी के काम नहीं के भइल हाँ। पूरा कहानी और विकास के जड़ यह बा कि जहाँ हमार वोटर बाड़े जहाँ हमार समर्थक बाड़े वही जी काम होता जहाँ वोटर और समर्थक नहीं खन वो जी कहीं ना कहीं अनदेखा करे का प्रयास आदमापुर पंचायत के स्थानीय जनप्रतिनिधि की तरफ से और लगातार हकीकत दिखावे का प्रयास भोजपुरिया चकोरा करता। आज हम रनिया गोपालगंज जिला के माझागढ़ प्रखंड के आदमापुर पंचायत के वार्ड नंबर 11 से कैमरा के पीछे हमारे सहयोगी अंकित कुमार के साथ। धन्यवाद।